एक मुर्गी लकड़ी की दीवार पर बैठी है, तो बताओ अंडा कहाँ देगी? एक मुर्गी लकड़ी की दीवार पर बैठी है, तो अंडा कहाँ देगी? हाँ, आया समझ में? फिर सुन लो, एक मुर्गी लकड़ी की दीवार पर बैठी है, तो बताओ अंडा कहाँ देगी? अगर इस सवाल का जवाब तन्ने बता दिया ना, तब 500 रुपये इनाम के दूं तन्ने। और तू न्यू मानै, जित मोगरा दिखाऊंगा उड़ै अंडा देगी, जित जी करा उड़ै अंडा दबा दे हमें। मोगरा तै मुर्गी अंडे दे देगी? ना तो मुर्गी छाप जागी। फिर ना क्या करता कुछ। अरे मैं इसका जवाब दे दूंगा, तू न्यू बता के रुपये देगी? मैं तो 500 दूंगी, तन्ने आंसर नहीं आता, तू 100 देगा मन्ने। हाँ, मंजूर है। चल तब बता, दो ही मौके, दो ही मौके में बताणा है कि एक मुर्गी लकड़ी की दीवार पर बैठी है, तो बताओ वो अंडा कहाँ देगी? वा दीवार कितनी चौड़ी है? उस तै के मतलब, चाहे वा चौड़ी है, चाहे भीड़ी है, चाहे ऊंची है, चाहे नीची है, इस चीज तै कोई लेणा देणा नहीं है। सिर्फ अंडा बताओ कित देगी। अरे चौड़ी होगी तो वा दीवार पर दे देगी अंडा। मतलब तेरा आंसर दीवार है? अगर दीवार चौड़ी है, हाँ, तो वा घूम के दीवार पर अंडा दे देगी। और मैं न्यू कह दूं वा दीवार चौड़ी है, फिर तेरा आंसर के है? अरे चौड़ी पे तो फिर मैं कहूंगा दीवार पे अंडा दे देगी न्यू घूम के। मतलब दीवार? हाँ। गलत। चल दूसरा मौका ले। एक मुर्गी लकड़ी की दीवार पर बैठी है। हाँ। तो बताओ वो अंडा कहाँ देगी? हाँ, सोच समझ के क्वेश्चन नै पढ़ो और क्वेश्चन में आंसर है, अगर थोड़ा दिमाग लगाओगा तो आज तो 500 जीत ले कम तै कम। एक मुर्गी लकड़ी की दीवार पर बैठी है और अंडा बताओ कहाँ देगी? हाँ। ओ भाई, दीवार पे तै नीचे उतर के माटी में दे देगी, धरती पे। मतलब दिमाग तो यूज नहीं करना, है ना? और दिमाग यूज करे थे, दो उत्तर बता दिए एक सवाल के। पहले तन्ने दीवार बताई, इब तन्ने माटी बता दी। अरे मुर्गा लिख रखा होता जब भी अंडा दवा दूं मैं। ओ बैद, ठहर जा तू। बोल्या मुर्गा होता जब भी अंडा दवा दे, कितना अंडा दवा दे उसका? दो लट्ठां में। हम बे लट्ठां में, आजकल का मतलब कुछ भी। जब तन्ने मैं न्यू समझाऊं हूँ, कदे तू न्यू सोच रही हो मुर्गा लिख रही हूँ, तू धोखे में कदे भूल गयो, मन्ने कही मुर्गी लिख रखी है या। हाँ, मन्ने भी दिखा है मुर्गी लिख रखी है। या तेरी बुआ अंडा देवे देवे। ओ फूफा, न्यू बता या मुर्गी फिर कित देगी अंडा, न्यू बता। या दीवार पे देगी ना नीचे उतर के माटी पे देगी। तेरे दो आंसर हो लिए। हाँ। एक दीवार और एक नीचे। हाँ। दोनों गलत। तू बता दे इसका उत्तर। 100 रुपये काढ फटाफट, इब बता आंसर। देख कितना करारा नोट है। मेरा भी करारा है, गलियावड़ ना तेरे की तरियां। इब ध्यान तै देखिए। म्हारा तो चर्म रोग लाग रहा है। क्वेश्चन सुन ले, बंडा मत। एक मुर्गी लकड़ी की दीवार पर बैठी है, तो बताओ अंडा कहाँ देगी? हाँ, वाए तो रोला चल रहा है, कित देगी वो अंडा? बताऊं, देख, एक मुर्गी लकड़ी की, मुर्गी क्या की है? लकड़ी की है। तो ये अंडा कित देगी? कित्ते भी ना, ना दीवार पे दे, ना नीचे जमीन में दे। ओ इंटेलिजेंट पर्सन है। एक मुर्गी लकड़ी की दीवार पे। हाँ। देख, लकड़ी की दीवार। इतना आड़े तै क्यों जोड़्या यो? मैं तो आड़े तै लूंगी। एक मुर्गी लकड़ी की, या जो मुर्गी है ना, या लकड़ी की है, और लकड़ी की मुर्गी तो अंडा दिया ए ना करे। मैं तो आड़े का जोड़ूंगा, मैं तो ना जोड़ता। अच्छा, आड़ै घर की हाकमी चालेगी, आड़े तै जोड़ूंगा, आड़े तै ना जोड़ूं। सवाल तो मैं लेकर आ रही हूँ, तो उस तरीके तै तो आंसर देगा। कदे कोनी लागर, तू भी नोट दे। मेरा भी कोनी है, उड़ै पाओगा दीवार में जाके लागेगा। रुपये दे, जीत रहा हूँ, चल। बस रुक एक सेकंड, पकड़ाइए हाथ में, रुपया पकड़ाएगा। ना, ना। रुपये दे, रुपये मत खोसण भाज्या कर, मेरा आंसर सही है। जब या मुर्गी लकड़ी की होगी, तो अंडा कित तै देगी फूफा? लकड़ी की है या, या कित्ते अंडा ना दे, ना तेरी दीवार पे दे, ना या धरती में दे।